एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। जिला किश्तवाड़ दी छात्रू तहसील च बुंदा चिंगम थाह्र इक शिड़क हादसे च पंज जने मारे गे ते पंज घायल होई गे। कटरा च इंटर मॉडल स्टेशन कायम करने आस्तै राश्ट्री राजमार्ग प्रबंधन लिमिटेड ते कटरा विकास प्राधिकरण नै सैह्मति पत्र पर दस्तखत कीते। प्रधानमंत्री हुंदी आर्थिक सलाहकार परिषद नै देसै दी आजादी दे 100 ब'रे पूरे होने तगर दी प्रतिस्पर्धी रूपरेखा जारी कीती। ते जम्मू कश्मीर सरकार दी इक म्हत्तवै आह्ली गैं तैह्त जम्मू कश्मीर रोजगार करियर पोर्टल राश्ट्री करियर सेवा कन्नै रलियै कम्म करोग। खबरें दी तफसील कन्नै प्रोमिला जम्वाल। जिला किश्तवाड़ दी तसील छात्रू च बुंदा चिंगम थाह्रै पर इक टाटा सूमो दे डूंह्गी खड्डै च जाई पौने करी एह्दे च सोआर सत्त जने मारे गे ते पंज घायल होई गे। पंजें चा त्र'ऊं दी हालत गंभीर बनी दी ऐ। घायलें गी छात्रू दे बुनियादी सेह्त केंद्र च इलाज मुआलजे लेई मुंतकिल कीता गेआ ऐ। पुलसै ते स्थानीय लोकें मौके पर पुज्जियै बचाऽ अभियान शुरू कीता। राश्ट्री राजमार्ग सरबंधी प्रबंधन लिमिटेड ते कटरा विकास प्राधिकरण बश्कार सड़क यातायात ते जरनैली सड़कें सरबंधी मंत्री नितिन गडकरी, केंद्री राज्यमंत्री जनरल वी के सिंह, उपराज्यपाल मनोज सिन्हा ते केंद्र ते प्रदेश अफसरें दी मौजूदगी च सैह्मति पत्र पर दस्तखत कीते गे। इस जतन तैह्त कटरा च इंटर मॉडल स्टेशन कायम कीता जाग तां जे श्री माता वैष्णो देवी जी दी यात्रा पर औने आह्ले श्रद्धालुएं गी बेहतर सुविधा हासल होई सकन ते उंदी यात्रा सुखद होऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च सरकार मुल्ख भरै च यात्रुएं दी सुविधा लेई नेह् आदर्श स्टेशन विकसित करा'रदी ऐ। भारत सरकार दे नवीन ते अक्षय ऊर्जा मंत्रालय नै जम्मू कश्मीर ऊर्जा विकास एजेंसी, जेएकेईडा, ते विज्ञान तकनीकी विभाग गी अक्षय ऊर्जा दे खेतर च सब्भनें संघ शासित प्रदेशें चा उत्कृष्ट कारकर्दगी लेई 2021-22 ब'रे दा इनाम दित्ता ऐ। आजादी का अमृत महोत्सव तैह्त भारती पुरातत्व सर्वेक्षण नै ऐतिहासिक क्रिमची मंदरै थाह्र इक कार्यक्रम दा सरिस्ता कीता। इस दौरान क्रिमची दे मंदर परिसर च राश्ट्र झंडा चाढ़ेआ गेआ। आजादी का अमृत महोत्सव तैह्त संस्कृति मंत्रालय बक्ख-बक्ख थाह्रें पर नेह् कार्यक्रम आयोजित करा'रदा ऐ। साढ़े जिला संवाददाता अनिल दुबे कन्नै गल्ल करदे होई उधमपुर दियां डिप्टी कमिशनर कृतिका ज्योत्सना होरें गलाया। ये एक एएसआई प्रोटेक्टेड मॉन्यूमेंट है, क्रिमची टेम्पल्स। यहाँ पर आज हमने एक हाई मास्ट फ्लैग का हॉइस्टिंग करी है और यहाँ पर ट्राई कलर का इल्यूमिनेशन भी किया जाएगा। आज इस इवेंट के जरिए हम सिर्फ यही बताना चाह रहे हैं कि ये जो हमारी रिच कल्चरल हेरिटेज है, जिसको कि हम यहाँ पे प्रिजर्व कर रहे हैं, हम चाहते हैं कि ज्यादा से ज्यादा लोग यहाँ पर आएं और ऐसे ही जा करके बाकी लोगों को भी इसके बारे में इन्फॉर्म करें। राश्ट्री सहकारी विकास कारपोरेशन सहकारिता मंत्रालय नै मच्छी पालन करने आह्ले करसानें दे उत्पाद सरबंधी संगठन बारै सखलाई ते जागरूकता कार्यक्रम दा सरिस्ता कीता। एह्दा आयोजन केंद्र प्रायोजित स्कीम प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना तैह्त सहकारिता मैह्कमे ते मच्छी पालन मैह्कमे दे सैह्योग कन्नै होआ। एह्दे च 100 मच्छी पालक करसानें हिस्सा लैता। इस कार्यक्रम दा आयोजन सांबा जिले दी विजयपुर थाह्र होआ। एनसीडीसी दे क्षेत्री निदेशक लेफ्टिनेंट कर्नल आशीष मोहन अग्रवाल होरें सारे प्रतिभागियें ते परौह्नें दा स्वागत कीता ते बक्ख-बक्ख स्कीमें बारै दस्सेआ। साढ़े जिला संवाददाता सतपाल शर्मा कन्नै गल्ल करदे होई सहकारिता सचिव यशा मुडगल होरें गलाया। फिशरीज सेक्टर जो है, उसका काफ़ी स्कोप है जम्मू कश्मीर में। कोऑपरेटिव्स के सेक्टर में अगर फिशरीज को प्रमोट किया जाएगा तो हमारे जो फिशरमैन फ्रेटर्निटी है, उसको इकोनॉमिकली एम्पावर करने के लिए ये स्कीम मदद करेगी। और क्योंकि फिशरीज सेक्टर में हम पहले भी अच्छा करते रहे हैं, तो एक बूस्ट मिलेगा, एक फिलिप मिलेगा और स्पेशल फोकस गवर्नमेंट का फिशरीज पे आएगा। रामबन च म्युनिसिपल काउंसल दी नमीं इमारत दे निर्माण दा कम्म म्युनिसिपल काउंसल अध्यक्ष सुनीता कुमारी ते रामबन दे डिप्टी कमिशनर मुसर्रत इस्लाम होरें सांझे तौर पर शुरू करोआया। इस मौके पर मीडिया कन्नै गल्ल करदे होई डीसी रामबन मुसर्रत इस्लाम होरें गलाया। हमने ऑफिस कम पार्किंग कॉम्प्लेक्स जो है म्युनिसिपल काउंसिल का, उसका जो है आज हमने काम शुरू किया है। It is a project worth 5 crores और ये दिसंबर 2023 तक हमारा जो आरएंडबी डिपार्टमेंट है, वो इसको कंप्लीट कर देगा। एक तो हमारी म्युनिसिपल काउंसिल के ऑफिस की स्पेस बढ़ेगी और प्लस जो हमारा स्पेस कंस्ट्रेंट था हमारी मशीन्स का, खासतौर से सकर्स का, डंपर्स का और बाकी गाड़ियों का, वो रिजॉल्व हो जाएगा। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी आर्थिक सलाहकार परिषद नै अज्ज नमीं दिल्ली च देसै दी आजादी दे 100 ब'रे पूरे होने तगर दी प्रतिस्पर्धी रूपरेखा जारी कीती। एह् दस्तावेज प्रधानमंत्री आर्थिक सलाहकार परिषद दे अध्यक्ष विवेक देवराय, जी20 च भारत दे शेरपा अमिताभ कांत ते परिषद दे सदस्य संजीव सान्याल ते हार्वर्ड बिजनेस स्कूल आसेआ डाक्टर केरिस्टन हुंदी मौजूदगी च जारी कीता गेआ। इस मौके अपने संबोधन च डाक्टर देवराय होरें आखेआ जे रूपरेखा च 2047 तगर भारत गी इक खुशहाल मुल्ख बनाने गितै आर्थिक पहलुएं दे महत्व गी बांदे कीता गेआ ऐ ते इब्बी दस्सेआ गेआ ऐ जे इस दिशा च केह् किश करने दी लोड़ ऐ। उनें आखेआ, खपत, निवेश, सरकारी खर्चे ते कुल निर्यात आर्थिक बाद्दे विकास दे संचालक न। उनें गलाया जे 2014 थमां सरकार महत्वाकांक्षी जिला कार्यक्रम ते उज्ज्वला जनेही बक्ख-बक्ख योजनाएं दे माध्यम कन्नै फर्कोफर्की गी दूर करने लेई केईं गैं पुट्टा करदी ऐ। एह् रूपरेखा समाजिक विकास ते सब्भनें दी सांझी खुशहाली दी दिशा च भारत दी अर्थव्यवस्था गी अग्गे बधाने गितै नीतिगत लक्ष्यें, सिद्धांतें ते द्रिश्टीकोणें दा प्रस्ताव करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देसै च बने दे पैह्ले विमान वाहक पोत विक्रांत दा 2 दिसंबर गी कोची च उद्घाटन करङन ते इसी समुंदरै च तुआरङन। एह्दे कन्नै गै देसै च दो विमान वाहक पोत कम्म करना शुरू करी देङन। एह्दे कन्नै मुल्ख दी समुंदरी सुरक्षा बधोग। इस मौके पर आयोजित कार्यक्रम दौरान प्रधानमंत्री नौसेना दे नमें निशान परा बी पर्दा गोआड़ङन, जेह्दे नै गुलामी आह्ले अतीत थमां छुटकारा थ्होग ते समृद्ध भारतीय समुंदरी विरसे गी बनकदा इज्जतमान थ्होग। प्रधानमंत्री कर्नाटक बी जाङन। ओह् मंगलुरु च तकरीबन 3800 करोड़ रपेऽ दी किश परियोजनाएं गी लोकें दे नमित्त लाङन ते किश दा शिलान्यास बी करङन। श्री मोदी केरल च कोची हवाई अड्डे कश आदि शंकर दे जन्म स्थान बी जाङन। जम्मू कश्मीर रोजगार करियर पोर्टल राश्ट्रीय करियर सेवा कन्नै रलियै कम्म करोग। एह् जम्मू कश्मीर सरकार दी इक महत्वै आह्ली गैं ऐ, जेह्दे कन्नै जम्मू कश्मीर दे नौजवानें गी रोजगार दे बद्धोबद्ध मौकें दे कन्नोकन्नी बेहतर पैसे बी हासल होङन। इस पैह्लकदमी कन्नै नौजवानें गी अपनी तालीमी काबलियत ते अपनी मर्जी मूजब रोजगार हासल करने दे मते शा मते मौके हासल होङन। एह्दे कन्नै संघ शासित प्रदेश जम्मू कश्मीर दे रोजगार दी तलाश च लग्गे दे नौजवानें गी रोजगार दे 4000 खेतरें कन्नै बारै मंजूर शुदा 800 परामर्शदाताएं आसेआ सलाह दित्ती जाग ते उंदा मार्गदर्शन बी कीता जाग। इसदे कन्नै नौजवानें गी पूरे देसै च रोजगार दे मौकें बारै पता लग्गोग ते राश्ट्रीय ते संघ शासित सतह दिएं खाली पेदी असामिएं बारै बी पता लग्गी सकोग। श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड नै रेडियो फ्रीक्वेंसी आह्ले शनाख्ती कार्ड यानी आरआईएफडी आह्ली सुविधा शुरू कीती ऐ। केईं थाह्रें पर एंटीना ते रडार्स लाए गे न। आरआईएफडी सरिस्ता थमां पैह्ले यात्रिएं लेई पर्ची आह्ली व्यवस्था ही। हून सीसीटीवी कैमरे 40 नमीं थाह्रें पर बी लाए गे न। सत्त वेरीफिकेशन काउंटर खड़ेरे गे न ते नमां नियंत्रण कक्ष बी खड़ेरेआ गेआ ऐ। श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दे मुक्ख कार्यकारी अधिकारी अंशुल गर्ग होरें आखेआ जे आरआईएफडी सरिस्ते राएं हून श्रद्धालुएं गी उसलै दी मौजूदा थाह्र ते निगरानी होई सकोग ते बड़े मते रश आह्ले दिनें च 50,000 श्रद्धालुएं दी बद्धोबद्ध हद्द तय कीती गेई ऐ। एह्दे कन्नै यात्रा गी सुचारू ढंगै सिर चलाने च बी मदद थ्होग। उनें आखेआ जे इस इलाके च भुंचाल औना ते लस पस्सियां पौने दा खदशा बने दा रौंह्दा ऐ। नमीं तकनीक कन्नै आपदा प्रबंधन दल दी बी मदद होग। वैष्णो देवी जी दी यात्रा पर औने आह्ले श्रद्धालुएं आखेआ जे ओह् नमें सरिस्ते कन्नै खुश न ते एह्दे कन्नै यात्रा रमानदारी आह्ले ढंगै सिर होई सकोग। मुकामी युवाएं गी रोजगार दे मौके उपलब्ध करोआने दे उद्देश्य कन्नै सद्भावना अभियान तैह्त जतन कीते जा'रदे न। युवाएं गी हिमायत स्कीम तैह्त कम्म रोजगार बी दित्ता जा'रदा ऐ। साढ़े पुंछ आह्ले जिला संवाददाता अनुभव मिस्त्री दी रिपोर्ट मताबक 55 युवाएं गी सुनकोट थमां राजस्थान भेजेआ गेआ सिखलाई लैने लेई। इस चाल्ली दे जतन युवाएं गी मौका उपलब्ध करोआंदे न होरनें लोकें कन्नै मिलने दा ते नमां किश सिक्खने ते सिखाने दा। सिखलाई मगरा युवाएं गी घट्टोघट्ट 10,000 रपेआ म्हीना नौकरी बी उपलब्ध करोआई जाग। एह्दे कन्नै होर युवाएं गी बी सकारात्मक असर पौग। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें फ्ही आखेआ ऐ जे बन्ने पर स्थिति भारत ते चीन दे सरबंधें गी तय करोग। डाक्टर जयशंकर हुंदा एह् बयान भारत ते चीन बश्कार बने दे सैनिक गतिरोध गी ध्यानै च रखदे होई आया ऐ। कल नमीं दिल्ली च इक समारोह गी संबोधित करदे होई डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे एशिया दा भविक्ख भारत चीन सरबंधें च प्रगति पर निर्भर करोग। उनें दौनें देसें बश्कार सरबंधें गी सकारात्मकता ते उनेंगी लगातार बनाई रक्खने गितै आपूं चें दी संवेदनशीलता, इक दूए दा मान ते आपसी हितें पर जोर पाया। उनें आखेआ जे इस प्रक्रिया गी पारदर्शी, अर्थपूर्ण ते बजारें दे स्हाबै तैयार करना होग। उनें गलाया जे विकास आह्ला एजेंडा व्यापक आधार आह्ला होना चाहिदा, जेह्ड़ा वैश्विक राय गी दर्शांदा होऐ ते छड़ा इक राष्ट्र लक्ष्य गी नेईं। पाकिस्तान च आए दे चानचक्क हड़्ह करी 1100 लोकें दी मौत होई गेई ऐ, जिसलै कि 33 मिलियन लोक प्रभावित होए न। पाकिस्तान दे योजना मंत्री होरें आखेआ जे शुरुआती जांच थमां पता लग्गा ऐ जे इस हड़्ह करी पाकिस्तान गी 10 बिलियन डालर दा नुकसान होआ ऐ। पाकिस्तान सरकार नै राष्ट्री हड़्ह प्रतिक्रिया ते समन्वय केंद्र खडेरने दा बी फैसला कीता ऐ। इनें बरखें करी केईं सारियां सिड़कां, फसलां, घर, पुल ते केईं ढांचे तबाह होई गे न। अंतर्राष्ट्रीय मुद्रा कोष नै 1.1 बिलियन डालर दा पैकेज पाकिस्तान गी दित्ता ऐ। इस पैसे कन्नै पाकिस्तान दी मदद होई सकोग। पाकिस्तान हाड़ें थमां पैह्ले बी आर्थिक तंगहाली थमां लंघा करदा हा। आखर च खास-खास खबरां इक बारी परतियै। जिला किश्तवाड़ दी छात्रू तसील च बूंदा चेंगम थाह्र इक टाटा सुमो गड्डी दे डूंह्गी खाई च रुलकी जाने करी एह्दे च सोआर सत्त जने मारे गे ते पंज घायल होई गे। कटरा च इंटर मॉडल स्टेशन कायम करने आस्तै राश्ट्री राजमार्ग प्रबंधन लिमिटेड ते कटरा विकास प्राधिकरण नै सैह्मति पत्र पर दस्तखत कीते न। प्रधानमंत्री हुंदी आर्थिक सलाहकार परिषद नै देसै दी आजादी दे 100 ब'रे पूरे होने तगर दी प्रतिस्पर्धी रूपरेखा जारी कीती। जम्मू कश्मीर सरकार दी इक म्हत्तवै आह्ली गैंह् तैह्त जम्मू कश्मीर रोजगार कैरियर पोर्टल दा राश्ट्रीय कैरियर सेवा कन्नै रलियै कम्म करग। खबरें दे बुलेटिन च बस इन्ना गै।